गावल चाहता जय हो मैया तारा भवानी हरि गुणवा गावल चाहता जय हो मैया तारा भवानी हरि गुण गावल चाहता देखिए करण हुआ की ओर से फिर बहुत बहुत रुपया के पुरस्कार। माई सरस्वती से कामना करब कि हे माई एह बबुआ अपन आशीर्वाद दुलार प्यार बनौले रही कि हे बबुआ अपन बाप दादा के नाम रोशन करो। पढ़नी न लिखनी न जानी कवितैया पढ़नी न लिखनी न जानी कवितैया तोहरे भरोसे चले जिंदगी के नैया तोहरे भरोसे चले जिंदगी के नैया रौरे भरोसे चले जिंदगी के नैया रौरे भरोसे चले जिंदगी के नैया कब से निहोरा का रतानी हो कब से निहोरा करतानी कब से निहोरा करतानी हरि गुण गावल चाहतानी जय हो मैया हरि गुण गावल चाहतानी जय हो मैया तारा भवानी हरि गुण गावल चाहतानी जय हो मैया तारा भवानी हरि गुण गावल चाहतानी। ज्योति ज्योति जलाते चलो प्रेम की गंगा बहाते चलो प्रेम की गंगा बहाते चलो जय हो मैया तारा भवानी हरि गुण गावल चाहतानी जय हो मैया तारा भवानी हरि गुण गावल चाहतानी। लास्ट भाव में भक्त कहता का कहता ए माई हमनी के कुछ कमी के चलते साज बाज भी कम बा नीक नइखे साज बा उखड़ल आवाज बा नीक नइखे साज बा उखड़ल आवाज बा माई हो बेदारा के तोहरे बनाज बा माई हो बेदारा के तोहरे बनाज बा नीक नइखे साज बाज उखड़ल आवाज बा बबुआ बेदारा के तोहरे बनाज बा रहिया निहारथ मबानी रहिया निहारथ हम बानी रहिया निहारथ हम बानी हरि गुण गावल चाहतानी जय हो मैया तारा भवानी हरि गुण गावल चाहतानी जय हो।
बोल सरस्वती मैया की। हई देखी स्वर्गीय संतोखी सा जी के तरफ से उनकर लड़का के तरफ से बहुत बहुत रुपया के पुरस्कार और पार्टी की ओर से जय जयकार आ हमरा तरफ से हार्दिक नमस्कार। जय हो बना रहो। हई देखी प्रकाश शाह जी चावा चावा के निवासी उनका तरफ से भी बहुत बहुत रुपया के पुरस्कार आ हमरा तरफ से हार्दिक